हेलो, हाँ जी भाई जी। हाँ भाई, मैं सूरजमल बोल रहा हूँ, बोलो। सूरजमल बोल रहा हूँ, आप कौन बोल रहे हो? अरे मैं तो आड़े तै बारोटे तै बोल रहा हूँ, बारोटे तै बोल रहा हूँ। आप कहाँ से चाहो हो? हाँ सूरजमल, मैं हूँ। कहाँ से? डबवाला तला। डॉक्टर? हाँ, आयुर्वेद की दवाई बता दिया करूँ भाई, जो कोई कर ले कोई। हैं भाई, घणियां बीमारियां की बता दिया करूँ मैं तो भाई, मैं देता वेता कुछ ना भाई, बस बना दिया करूँ दवाई, उसने बता दिया करूँ भाई, बना ले, खा ले। बवासीर की भी भाई, कैंसर की भी भाई, और इसकी शुगर की भी, कई बीमारियां की दवाई बता दिया करूँ भाई मैं तो। पेट में पानी भरता है? हाँ, हाँ, जलंधर की। भाई, इसकी तो कोई बात याद नहीं है मेरे। शुगर की तो भाई, ये चार रूखां के पत्ते हैं और गुड़ुम्बा है, गुड़ुम्बा होता है ना, जानते हो गुड़ुम्बे को? हाँ, कच्चा गुड़ुम्बा ले आओ, उसका रस पियो 6 ग्राम बस। पंसारी के तो मिला ही मिलेगा, या खेतां में ही मिल जाएंगे यार। और तेरे घरवाली के पेट में पानी है ना, उसको जो है ना, चने खिला करो थोड़े, भुगड़े खिला करो थोड़े। हाँ, आस्ता आस्ता रोजाना एक 10 ग्राम, 5 ग्राम भुगड़े चाब के देखे, उससे जो है ना, पानी कम होता चला जाएगा आस्ता आस्ता। हाँ। हैं? भुगड़े होते हैं ना चने के। हाँ, चना भुगड़ा भुन्या हुआ। और एक उसको आप खिलाओ, 50 ग्राम तो ले आओ बादाम, हाँ, और 50 ग्राम ले आओ खसखस, और 50 ग्राम ले आओ मगज, और 50 ग्राम ले आओ काली मिर्च, और 50 ग्राम सिरटा मिश्री, 100 ग्राम सिरटा मिश्री कर लियो। और इनको चारों को जो है ना मिक्सी में पीस करके और मिला लियो। और सवेरे खाली पेट जो है ना, 1 चम्मच दूध के साथ खिला के देख लो। हाँ, और खसखस, हाँ, ये, हाँ, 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 ये खिला के देख लो भाई, आराम हो जाएगा। और भुगड़े खिला करो सवेरे, नलना बासी भुगड़े खिला करो, 50 ग्राम, 100 ग्राम जितने चाब ले ना, चाहे रोटियां की टाल मार दे, भुगड़े चाब ले तो भुगड़ा जो है ना पानी को खींच लेगा। हाँ, और बोलो। शुगर की? अरे, शुगर के 200 ग्राम पत्ते नीम के, 200 ग्राम, और 200 ग्राम पत्ते अमरूद के, और 200 ग्राम पत्ते जामण के, और 200 ग्राम पत्ते शुगर फ्री वृक्ष होता है। हाँ, शुगर फ्री वृक्ष होता है, वृक्ष। हाँ, पेड़ होते हैं, पेड़ अच्छे भारे भारे। 200 ग्राम पत्ते उसके, चारुआं के 200-200 ग्राम पत्ते ले लो, और 50 ग्राम ले लो गुड़ुम्बा। अर अब पंसारी के मिल जाएगा, खेतां में पा जाएंगे, जमींदारां तै पूछ लो। नहीं, नहीं, ऐसा तो नहीं है भाई। अच्छा भाई, हरियाणे में आ जा, तन्नै आड़ै गुड़ुम्बा दिवा देंगे। मैं तो आड़ै बारोटे में हूँ, सोनीपत के उसमें जिले में। हाँ। पंजाब किधर से आओगे? पानीपत की तरफ से आओगे? सोनीपत आ जाओ, ना तो पानीपत आके फोन कर लो, पंसारी का पानीपत मिल जाएगा। हाँ, पंसारी से मेरी बात करवा दियो। हाँ, हाँ, कोई बात ना, राधा स्वामी बढ़िया हो तो भाई तुम। हाँ, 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 हाँ। भाई, इसको वो से, ये खेता फल बोलते हैं, खेता फल, खेत का फल। कड़ुआ बहुत होता है, उनको बताना पंसारी को, बहुत कड़ुआ होता है। हाँ, और चूर्ण वगैरह में पड़्या करता है वो। हाँ भाई, यूं थोड़ी ना बात सही, तू मैं और भी काम लाग रहा हूँ ना, फिर फोन कर लियो। एक मेरे पास मेहमान आ रहा है। बवासीर की तो भाई बनानी पड़ेगी, न्यू बताए तो बात ना पड़े। हाँ, वो बनानी पड़ती है बीरा। एक इसमें ये बताऊं होता है ना, भुड़ते वाला गोल और नसद्दर। हाँ, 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 उसमें बना दूंगा। कोई अगर किसी ने जरूरत हो तो वो मेरे पास आके बनवा के ले जाए और परहेज बता दूंगा उसको। वो 15-20 दिन खानी पड़ेगी। हाँ, बात कर लियो फिर कभी समय में, समय हो। ठीक है जी, कोई बात नहीं भाई, thank you की क्या जरूरत है। हाँ। अरे भगवान सबका भला करे, आपका ही भला करे, परमात्मा सबका कल्याण करे। ठीक है भाई।